मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। साढ़े जीवन च किश तरीकां नेहियां होंदियां न जि'नेंगी चेता रक्खने आस्तै कैलेंडर दिक्खने दी लोड़ नेईं पौंदी। अज्ज 26 जुलाई नेही गै इक तरीक ऐ। अज्ज कारगिल विजय दिवस ऐ। एह् ध्याड़ा असेंगी नाज कन्नै भरी दिंदा ऐ। एह् ध्याड़ा असेंगी अपने वीर जवानें दे अद्भुत साहस दा चेता दोआंदा ऐ। कारगिल दी उच्ची-उच्ची चोटियां, मुश्किल मौसम, दुश्मन दी चुनौती, हर परिस्थिति साढ़े सैनिकें अग्गै ही, लेकिन उंदा हौसला हर चुनौती कोला बड्डा हा। उ'नें मां भारती दी रक्षा आस्तै अपना सर्वस्व अर्पित करी दित्ता। अज्ज कारगिल विजय दिवस पर में सभनें वीर शहीदें ते वीर सैनिकें गी श्रद्धापूर्वक नमन करना। साथियो, अज्ज दा भारत अपने वीरें गी सिर्फ याद गै निं करदा, बल्के नमीं पीढ़ी तक उंदी गाथा बी पजांदा ऐ। इस्सै भावना कन्नै इस ब'रै इक खास शौर्य विजय यात्रा कड्ढी गेई ऐ। 14 जुलाई गी दिल्ली दे नेशनल वार मेमोरियल थमां शुरू होई एह् मोटरसाइकिल यात्रा द्रास दे कारगिल वार मेमोरियल तोड़ी पुज्जग। एह्दा सनेहा ऐ, "One ride, one nation, one salute." एह् यात्रा असेंगी चेता दोआंदी ऐ जे मुल्खा आस्तै दित्ता गेदा बलिदान कदें भुलाया नेईं जाई सकदा। साथियो, अज्ज भारत अपने सैनिकें दी हिम्मत दे कन्नै-कन्नै अपनी तकनीकी क्षमता गी बी लगातार मजबूत करा करदा ऐ। किश दिन पैह्लै भारती नौसेना च आईएनएस महेंद्रगिरी गी शामल कीता गेआ। एह् आधुनिक जंगी ज्हाज भारत च गै डिजाइन कीता गेआ ऐ, भारत च गै बनेआ ऐ। एह्दे च 75% कोला मती स्वदेशी समग्री दा उपयोग होआ ऐ। एह् आत्मनिर्भर भारत दी बधदी ताकत दा प्रतीक ऐ। इस्सै म्हीनै डीआरडीओ ने पिनाका लांग रेंज गाइडेड राकेट दा बी सफल परीक्षण कीता। इस सफलता दे पिच्छै साढ़े वैज्ञानिकें ते इंजीनियरें दी सामूहिक मेहनत ऐ। दो-त्रै दिन पैह्लै गै डीआरडीओ ने कुशा मिसाइल दा बी सफल परीक्षण कीता ऐ। साथियो, अज्ज रक्षा उत्पादन होऐ, रक्षा निर्यात होऐ जां दोस्त मुल्खें कन्नै राजनीतिक सैह्योग, भारत लगातार नमीं उचाइयें बक्खी बधा करदा ऐ। इस म्हीने दी शुरुआत च में इंडोनेशिया च हा, जित्थै ब्रह्मोस ते अस्त्र मिसाइलें आस्तै इक बड्डा समझौता होआ ऐ। दुनिया दा भरोसा भारत दे रक्षा उपकरणें ते तकनीक पर बधा करदा ऐ। आओ, इस कारगिल विजय दिवस उप्पर अस अपने अमर शहीदें गी नमन करचै ते इक सुरक्षित, सक्षम ते आत्मनिर्भर भारत दे निर्माण दा अपना इरादा होर मजबूत करचै। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात दे पिछले एपिसोड च में तुं'दे कन्नै कैच the rain अभियान दी चर्चा कीती ही। में आग्रह कीता हा जे बरखा दे हर त्रोपे दी सांभ-संभाल करने दे इस अभियान गी जन आंदोलन बनाओ। कैच the rain दा सनेहा बड़ा सिद्धा ऐ, जित्थै बरखा पवै, पानी गी उत्थै गै सांभो। इस्सै करी 4 जुलाई थमां सारे मुल्खा च इक खास अभियान बी चलाया जा करदा ऐ। एह्दे तैह्त बरखा दे पानी गी किट्ठा करने, ग्राउंड वाटर रीचार्ज, पराने पानी दे सरिस्तें दे पुनर्जीवन ते बूह्टे लाने गी नमीं गति दित्ती जा करदी ऐ। मिगी बड़ी खुशी ऐ जे ग्रां होऐ जां शैह्र, पंचैतां होन जां समाजिक संस्थां, हर जगह लोकें बधी-चढ़ियै हिस्सेदारी कीती ऐ। कुतै पराने तलाएं थमां गारा कड्ढेआ जा करदा ऐ, कुतै खूहें ते बौलियें गी नमीं जिंदगी दित्ती जा करदी ऐ। बंद पेदे बोरवैल्ल हून ग्राउंड वाटर रीचार्ज दा सरिस्ता बना करदे न। साथियो, मध्य प्रदेश दे सीधी जिले च करीब 1500 तलाऽ बनाए गे न। नरसिंहपुर च अमृत सरोवरें गी संवारेआ गेआ ऐ। महाराष्ट्र दे नासिक च बी बड़ी मात्रा च पानी सांभियै रक्खने दी क्षमता विकसित होई ऐ। आंध्र प्रदेश दे नंदियाल च सब्भै ग्रां पंचायतां इस अभियान कन्नै जुड़ियां न ते पराने तलाएं गी मुड़ी-मुंडा इस्तेमाल लायक बनाया गेआ ऐ। साढ़े शैह्र बी पिच्छें नेईं न। छत्तीसगढ़ दे कोरबा, ओडिशा दे भुवनेश्वर ते आंध्र प्रदेश दे विजयनगरम इस अभियान दे उत्साहजनक नतीजे लब्भा करदे न। आओ, अस बी अपने आलै-दुआलै कुसै इक तलाऽ, खूह् जां बौली दी जिम्मेदारी लैचै, पानी दी हर बूंद बचाचै। अज्ज बचाई गेदी हर बूंद औने आह्ली पीढ़ियें दे भविक्ख दी सभनें शा बड्डी पूंजी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, किश गै ध्याड़े पैह्लै ग्लासगो च कॉमनवेल्थ गेम्स शुरू होए न। हर देशवासी भारती दल गी निरंतर अपनी शुभकामना देआ करदा ऐ। उं'दी कामना ऐ जे सब्भै खडारी ते एथलीट बेहतरीन प्रदर्शन करन ते लोकें दे दिल बी जित्तन। साथियो, साढ़े नौजवानें हाल दे दिनें च स्पोर्ट्स च केईं शानदार उपलब्धियां हासल कीतियां न। पी.वी. सिंधु बैडमिंटन च जापान ओपन दा खताब जित्तने आह्ली पैह्ली भारती बनी गेइयां न। उं'दी इस उपलब्धि पर पूरे मुल्खा गी नाज ऐ। भारती महिला क्रिकेट टीम ने बी लंदन च लॉर्ड्स स्टेडियम च अपना पैह्ला टेस्ट मैच जित्तेआ ऐ। एह् इक ऐतिहासिक जित्त ऐ। साढ़ी टीम ने 270 रन्जें दे बड्डे फर्क कन्नै एह् मकाबला जित्तेआ ऐ। पर गल्ल छड़ी इन्नी गै नेईं ऐ। लॉर्ड्स दी लम्मी तरीक च एह् महिलाएं दी टीम दा पैह्ला टेस्ट मैच हा। 1983 च इस्सै मैदान पर भारत ने अपना पैह्ला क्रिकेट विश्व कप जित्तेआ हा। हून साढ़ी नारी शक्ति ने इत्थै मुल्खा दा नांऽ रोशन कीता ऐ। साथियो, किश लौह्की कोशशां नेहियां बी होंदियां न जेह्ड़ियां बड़े मैह्ने रखदियां न। मिगी केरलम च एर्नाकुलम दे साउथ चित्तूर च स्पोर्ट्स दी नेही गै इक कोशश बारै पता लग्गेआ ऐ। उत्थें दे इक स्कूला च संस्कृत क्लब ऐ। इत्थें दे टीचर अभिलाष जी बड़े अनूठे तरीके कन्नै संस्कृत गी लोकप्रिय बना करदे न। इस प्रोजेक्ट गी अक्षर कंदुक नांऽ दित्ता गेआ ऐ। एह्दे च संस्कृत दे अक्खरें गी फुटबाल च इस्तेमाल होने आह्ले लफ्जें कन्नै जोड़ियै सखल्ले तरीके कन्नै समझाया जंदा ऐ। एह्दे कन्नै सिक्खने च आनंद थ्होंदा ऐ, कन्नै गै खेढें कन्नै लोकें दा जुड़ाव बी बधदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, जंदे ऐतवार विक्रम 1 एह्दे सफल लांच कन्नै हर देशवासी गौरव कन्नै भरोचे दा ऐ। अज्ज सब्भै भारती स्पेस सैक्टर दे इस ऐतिहासिक क्षण दे गवाह बने। एह् प्राइवेट सैक्टर पासेआ विकसित भारत दा पैह्ला राकेट ऐ। साढ़े नौजवान इनोवेटर्स ने ओह् करी दस्सेआ जेह्दी कल्पना तक मुश्कल ही। उ'नें गजब दा स्किल, पैशन ते पेशेंस दस्सी। लम्मे समें तोड़ी साढ़ा स्पेस सैक्टर निजी खेतर आस्तै बंद रेहा हा। इस सैक्टर च दिलचस्पी रक्खने आह्ले काफी नौजवानें गी अपनी प्रतिभा दस्सने दा मौका नेईं थ्होआ करदा हा। युवा हित गी दिखदे होई असें स्पेस सैक्टर गी प्राइवेट सैक्टर आस्तै खोह्लेआ। अज्ज एह्दा नतीजा दुनिया दिक्खा करदी ऐ। साथियो, साढ़े नौजवान साथी साइंस च बी भारत दा मत्था उबड़ा करा करदे न। साइंस ओलंपियाड्स दुनिया दे सभनें कोला म्हत्तवपूर्ण कंपीटिशन बिच्चा दा इक न। इं'दे च बड़ी मती तादाद च स्टूडेंट्स हिस्सा लैंदे न। इस्सै म्हीनै फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ते मैथमैटिक्स दे ओलंपियाड होए न। इ'नें कंपीटिशन च भारती दल दा प्रदर्शन शानदार रेहा। फिजिक्स ओलंपियाड च साढ़े सभनें पंजें स्टूडेंट्स ने गोल्ड मैडल जित्ते ते भारत ने पैह्ली रैंक हासल कीती। पिछले इक द्हाके च होए दे हर फिजिक्स ओलंपियाड च साढ़े मुल्खा दे स्टूडेंट्स ने गोल्ड जां सिल्वर मैडल जरूर जित्तेआ ऐ। केमिस्ट्री ओलंपियाड च बी साढ़े सभनें स्टूडेंट्स ने गोल्ड मैडल जित्तेआ। एह् अजें तोड़ी दी बैस्ट परफार्मेंस रेही ऐ। बायोलॉजी ओलंपियाड च बी साढ़े सभनें स्टूडेंट्स ने मैडल जित्ते। इं'दे च इक गोल्ड मैडल बी शामल ऐ। उत्थें गै मैथमैटिक्स ओलंपियाड च साढ़े स्टूडेंट्स ने द'ऊं गोल्ड ते चार सिल्वर मैडल अपने नांऽ कीते। मिगी मुल्खा दी युवा शक्ति पर बड़ा नाज ऐ। एह् दिक्खियै खुशी होंदी ऐ जे भारत च ओलंपियाड्स ते हैकाथॉन्स दा कल्चर लगातार बधा करदा ऐ। मिगी यकीन ऐ जे मुल्खा दे मते कोला मते नौजवान नेह् फोरम्स च अपना इंटरस्ट दस्सङन ते भारत दा परचम बी लहराङन। मेरे प्यारे देशवासियो, जेल्लै हुनर बी होऐ ते किश करने दा जज्बा बी होऐ, तां हर राह् सखल्ली होई जंदी ऐ। कश्मीर दी पारंपरिक चटाई वगू गी लेइयै अज्ज जेह्ड़ी कोशशां होआ करदियां न, ओह्दे च इस्सै दी झलक लभदी ऐ। इस्सी सरकंडे ते धान दी पुआल कन्नै, स्ट्रा कन्नै त्यार कीता जंदा ऐ। इस चटाई गी बनाने दी परंपरा ब'रें परानी ऐ। एह्दे आस्तै सभनें शा पैह्लै कश्मीर दे दलदली इलाकें दी घाऽ ते सरकंडे दी कटाई कीती जंदी ऐ। धुप्पै च सखाने दे परैंत छटाई होंदी ऐ ते फ्ही शुरू होंदा ऐ हत्थै कन्नै बुनाई दा कम्म। द'ऊं कारीगरें गी इक चटाई बनाने च करीब-करीब 4 दिन लगदे न। एह् चटाई अनूठी बी ऐ ते इको फ्रैंडली बी ऐ। इक बड्डी खासियत एह् ऐ जे तुसें गी गर्मियें च एह्दे कन्नै ठंडक थ्होग ते सर्दियें च गर्माहट। पैह्लै एह् कश्मीर दे हर घरा च लभदी ही, पर पिछले किश ब'रें च एह्दा इस्तेमाल घट्ट होन लगा हा। ऐसे च श्रीनगर दे गुलाम हुसैन जी ते उं'दी बेटी तंजीला जी ने इक धैया कीता। दमैं वग्गू क्राफ्ट दी परंपरा गी इक नमां जीवन देने च जुटी गे। गुलाम हुसैन जी बड़े गै साधारण परिवार थमां औंदे न। उ'नेंगी इस कम्मा च केई चाल्ली दियां चुनौतियां बी आइयां, लेकिन वग्गू दे संरक्षण दा उं'दा संकल्प पक्का हा। दिखदे गै दिखदे उं'दी इस कोशश कन्नै बड़े हारे लोक जुड़दे गे। गुलाम हुसैन जी ने इस कौशल गी खूब बधाया। अपने मिशन च उ'नेंगी मकामी स्तर पर सरकारी सैह्योग बी थ्होआ। अज्ज तेजी कन्नै लोकप्रिय होआ करदा वग्गू मुल्खा दे होरनें हिस्सें च बी पुज्जा करदा ऐ। मिगी इस कोशश कन्नै जुड़े दे सभनें लोकें पर बड़ा नाज़ ऐ। अज्ज असें सभनें दा लोकल प्रोडक्ट्स पर जोर ऐ। अस वोकल फॉर लोकल दे मैंतर गी लेइयै चला करने आं। ऐसे च कश्मीर दा वग्गू बी तुं'दे घरा दा हिस्सा बनै, एह्दे पर इक बारी जरूर विचार करेओ। साथियो, साढ़े मुल्खा च चाह् छड़ी इक पीने आह्ली चीज नेईं ऐ, एह् अपनापन बी ऐ। बडले दी शुरुआत होऐ, दोस्तें दी मुलाकात होऐ जां परिवार कन्नै किश खिन गुजारने होन, चाह् हर मौके दा हिस्सा बनी जंदी ऐ। उ'आं ते तुस बी चंगी चाल्ली जानदे ओ मेरा चाह् कन्नै रिश्ता केह् ऐ, लेकिन अज्ज में जिस चाह् दी चर्चा करा करना, उ'न्नै छड़ा सोआद गै नेईं दित्ता, बल्कि अनेकें भैनें दी जिंदगी च आत्मनिर्भरता दी नमीं खुशबू बी घोली दित्ती ऐ। उत्तर प्रदेश दे बिजनौर जिले दे लखीवाला ग्रां च सैल्फ हैल्प ग्रुप कन्नै जुड़ी दी महिलाएं विदुर प्रेरणा स्वदेशी हर्बल टी त्यार कीती ऐ। एह्दे च लेमन ग्रास, गिलोय, मलट्ठी, तुलसी, कच्ची हल्दी, दालचीनी, लाची ते सौंफ जनेही प्राकृतिक समग्रियां शामल न। अपने अनोखे सोआद ते गुणें करी इस चाह् ने बड़े घट्ट वक्त च लोकें बश्कार खास पंछान बनाई लैती ऐ। प्रयागराज दे महाकुंभ ते दिल्ली दे इंटरनेशनल फूड फैस्टिवल च इस हर्बल चाह् गी खूब सराह्ना थ्होई ऐ। विदेशें थमां आए दे लोकें बी एह्दे च दिलचस्पी दस्सी ऐ। साथियो, सभनें कोला प्रेरक गल्ल एह्दी शुरुआत ऐ। एह् पूरी कोशश सिर्फ 1 लक्ख रपेऽ कन्नै शुरू होई ही। अज्ज एह् ब्रांड मुल्खा दे बड्डे संस्थानें तोड़ी पुज्जी चुकेआ ऐ। एह् पैह्ल असेंगी दसदी ऐ जे जेल्लै मकामी ज्ञान, प्रकृति ते महिलाएं दा आत्मविश्वास किट्ठे औंदे न, तां इक लौह्की हारी कोशश बी बड्डे बदलाव दी शुरुआत बनी जंदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मुल्ख भरै च "एक पेड़ मां के नाम" अभियान राहें लोक प्रकृति बक्खी अपनी जिम्मेदारी नभाऽ करदे न। जेल्लै समाज इस भावना कन्नै जुड़दा ऐ, तां बड़े शैल ते प्रेरक उदाहरण सामनै औंदे न। साथियो, अहमदाबाद च जन भागीदारी दी अद्भुत शक्ति लब्भी ऐ। भाड़ज इलाके च 1 घैंटे अंदर 3.5 लक्ख कोला मते बूह्टे राहे गे। एह्दे च 25,000 कोला मते लोक लग्गे। स्कूली बच्चे, एनसीसी कैडेट्स, स्वयंसेवक ते आम नागरिक, सभनें इस अभियान च हिस्सा लैता। औने आह्ले ब'रें च इ'यै बूह्टे इक घने शैह्री जंगल दा रूप लेई लैङन। इस कोशश गी Guinness book of world record च दर्ज कीता गेआ ऐ। साथियो, "एक पेड़ मां के नाम" अभियान दे तैह्त यूपी च बी जनशक्ति दा अद्भुत संकल्प दिक्खने गी थ्होआ ऐ। उत्थै इक्को दिन च 12 जुलाई गी 35 करोड़ कोला मते बूह्टे लाए गे न। यूपी दा सांसद होने दे नातै मेरे आस्तै एह् बी इक खास नाज दी गल्ल ऐ। मेरे प्यारे देशवासियो, बूह्टे सिर्फ मनुक्खें आस्तै निं होंदे, ओह् अनगिनत जीवें दे घर बी होंदे न। गुजरात दे गिर दे जंगलें च करीब 60 ब'रे परैंत इंडियन ग्रे हॉर्नबिल मुंडी-मुंडा बसेरा बना करदा ऐ। एह् गिर च ब'रें थमां होआ करदे संरक्षण ते पुनर्स्थापन दी कोशशें दा नतीजा ऐ। हॉर्नबिल गी जंगलें दा करसान आखेआ जंदा ऐ। एह् फल खंदे न ते बीएं गी दूर-दूर तोड़ी पजांदे न। उ'नें गै बीएं कन्नै जंगलें च नमें बूह्टे उगदे न। इस चाल्ली इक परिंदा जंगल गी मुड़ियै हरा-भरा बनाने च मदद करदा ऐ। में तुसें सारें गी आखङ, अस सब्भै अपने जीवन दे कुसै खास मौके गी प्रकृति कन्नै जरूर जोड़चै। इक बूह्टा मां दे नांऽ लाचै। अज्जै दा लाए दा इक लौह्का हारा बूह्टा औने आह्ली पीढ़ियें आस्तै हरियाली, साफ हवा ते सुंदर भविक्ख दी विरासत बनी सकदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अस सारे जानने आं जे अज्ज प्लास्टिक प्रदूषण पूरी दुनिया दे पर्यावरण आस्तै बड़ी बड्डी चुनौती बने दा ऐ। सिंगल यूज प्लास्टिक दा कचरा केईं ब'रें तोड़ी प्रकृति गी नुकसान पजांदा रौंह्दा ऐ। इस करी प्लास्टिक दा स्हेई निपटारा बड़ा जरूरी ऐ। साथियो, बिहार दे सीतामढ़ी च वेस्ट टू वेल्थ दा शानदार उदाहरण सामनै आया ऐ। इत्थै कचरे दी रीसाइक्लिंग करियै ओह्दी आकर्शक बैंच बनाई जा करदी ऐ। इक बैंच त्यार होने च करीब 40 किलो सिंगल यूज प्लास्टिक खपी जंदी ऐ। एह् मजबूत, टिकाऊ ते आरामदेह होने दे कन्नै-कन्नै इको फ्रेंडली बी होंदी ऐ। इसी सरकारी स्कूलें, पार्कें ते सार्वजनिक थाह्रें पर लाया जंदा ऐ। एह्दे राहें लोकें च पर्यावरण संरक्षण गी लेइयै जागरूकता बी बधा करदी ऐ। इस कोशश च मकामी इकाई दे कन्नै गै जिला प्रशासन दी म्हत्तवपूर्ण भूमिका ऐ। एह्दे कन्नै मकामी स्तर पर रोजगार दे मौके बी पैदा होआ करदे न। सीतामढ़ी दी एह् कोशश असेंगी एह् दसदी ऐ जे रिड्यूस, रीयूज ते रीसाइकल अज्ज छड़ा इक नारा नेईं, बल्कि साढ़े जीवन दा हिस्सा बनदा जा करदा ऐ। साथियो, तुसेंगी चेता होग, पिछली बारी मन की बात च में गणेश उत्सव दी गल्ल कीती ही। में आग्रह कीता हा जे असेंगी अपने मुल्खा दी मिट्टी कन्नै बने दे गै गणेश जी दी पूजा करनी चाहिदी। जेह्ड़े पीओपी कन्नै बने दे गणेश जी होंदे न जां विदेश थमां आई दी गणेश जी दी प्रतिमा होंदी ऐ, ओह्दे बजाए असेंगी मुल्खा दी मिट्टी कन्नै बने दे गणेश जी गी घरा च स्थापत करना चाहिदा। इस विशे पर अनेकें लोकें मिगी सनेहा भेजेआ ऐ ते अपने विचार रक्खे न। लोकें दस्सेआ ऐ जे उ'नें मेरे आग्रह गी अपनाया ऐ। उ'नें मकामी मिट्टी कन्नै त्यार होने आह्ले गणेश जी गी स्थापत करने दा संकल्प लैता ऐ। लोकें लिखेआ ऐ जे मन की बात च पैह्लें गै एह्दे पर चर्चा होई। एह्दे कन्नै उ'नेंगी स्हेई वक्त पर स्हेई गैईं पुट्टने च मदद थ्होई। में इक बारी फ्ही अपना आग्रह दोहराना, इस बारी गणपति पूजा च मुल्खा दी मिट्टी कन्नै बने दे गणेश जी गी अपने घरै च स्थापत करो, उं'दी पूजा करो। तुं'दी एह् कोशश बी इक चाल्ली कन्नै प्रकृति दी गै पूजा होग। मेरे प्यारे देशवासियो, हून में तुसेंगी इक नेहे इंसान दे बारे च दस्सङ, जिं'दे बारै सुनियै तुसेंगी नाज होग। इक नेहे इंसान जेह्ड़े साइंस ते इनोवेशन दे खेतर च बधी-चढ़ियै कम्म करा करदे न। दुनिया च जिं'दी पंछान बना करदी ऐ, लेकिन एह्दे परैंत बी ओह् अपनी जड़ें कन्नै गैहराई कन्नै जुड़े दे न। मौका थ्होंदे गै ओह् अपनी मिट्टी दा सम्मान करना नेईं भुलदे। ओह् इंसान न मणिपुर दे डाक्टर रोनाल्डो लेशराम जी। नांऽ उं'दा रोनाल्डो ऐ, पर कम्म कन्नै ओह् इक एस्ट्रोफिजिस्ट न। ओह् जापान च कम्म करदे न ते यंग गैलेक्सीज दे इक विशाल समूह दी खोज करने आह्ली टीम दा हिस्सा रेह् न। तुस जानना चाह्गे जे उ'नें आखिर कीता केह् ऐ? दरअसल, उ'नें इस पूरे समूह दा नांऽ मणिपुर दी इक खूबसूरत झील कन्नै जोड़ियै लोकटक प्रोटो क्लस्टर रक्खेआ ऐ। लोकटक ताजे पानी दी इक बड़ी बड्डी झील ऐ। लोकटक लेक च तरदी फूंबड़ी मिलियै इक नोखा लैंडस्केप बनांदी ऐ। इ'यां लगदा ऐ जे विशाल समुंदर च लौह्के-लौह्के टापू तरा करदे होन। उस्सै चाल्ली यूनिवर्स च एह् यंग गैलेक्सीज बी इक विशाल संरचना दा निर्माण करदियां न। अज्ज मणिपुर दी लोकटक छड़ी मुल्खा दे नक्शे पर गै नेईं, बल्कि विशाल ब्रह्मांड च बी अपनी चमक खलेरा करदी ऐ। एह् उपलब्धि हर भारती दा गौरव बधाने आह्ली ऐ। एह्दे कन्नै साढ़े युवा साथियें गी सिक्ख थ्होंदी ऐ जे ओह् अपनी परंपरा कन्नै जुड़े रेहियै बी नमीं उंचाइयें गी छूही सकदे न। एह् ऐसी जड़ां न जेह्ड़ी सितारें दी दुनिया गी बी जगमगाई सकदियां न। मेरे प्यारे देशवासियो, किश गै दिनें परैंत 7 अगस्त गी साढ़ा मुल्ख नेशनल हैंडलूम डे मनाग। इस मौके पर अस अपने बुनकर भ्राऽ-भैनें दे कौशल ते उं'दी सृजनशीलता दा जश्न मनाने आं। साढ़े एह् साथी पीढ़ियें थमां चलदी आवा करदी परंपराएं गी अग्गें बधा करदे न। साथियो, हत्थकरघे कन्नै बनी दी हर पोशाक कुसै ना कुसै इलाके, समुदाय ते एह्दे कन्नै जुड़े दे अनगिनत लोकें दी क्हानी गी सामनै आह्नदी ऐ। एह् ओह् लोक न जेह्ड़े नाज कन्नै भारत दी सांस्कृतिक विरासत गी सांभने-सम्हालने च लग्गे दे न। अज्जै दे ध्याड़ै मेरा आग्रह ऐ जे अस हस्तकला गी बाद्धा देइयै अपने बुनकर साथियें दा सम्मान करचै। आओ, अस वोकल फॉर लोकल दी भावना गी होर सशक्त करचै। साथियो, अज्ज मुल्खा च जिस चाल्ली हैंडलूम गी बढ़ावा दित्ता जा करदा ऐ, ओह्दे कन्नै बड़ी तदाद च लोकें दी जिंदगी बेहतर होआ करदी ऐ। पोचमपल्ली थमां पटना ते कुथमपल्ली थमां कच्छ तोड़ी एह्दे केईं उदाहरण दिक्खने गी मिलदे न। अज्ज ऐसे केईं लोक ते समूह न जेह्ड़े हैंडलूम दी साढ़ी गौरवशाली परंपरा गी नमीं ऊर्जा ते पंछान देआ करदे न। कोई पोचमपल्ली इकत दी सुंदर परंपरा गी अग्गें बधा करदा ऐ, तां कोई महिला बुनकरें गी जोड़ियै वूल प्रोडक्ट्स बना करदा ऐ। किश लोक केरलम दी पारंपरिक कसावु कला गी संरक्षित करा करदे न। एह्दे कन्नै साढ़ी माताएं-भैनें गी रोजगार बी थ्होआ करदा ऐ। साथियो, इक होर विशे जेह्दा में खास तौर पर जिक्र करना चाह्ङ, ओह् ऐ खादी। अस सारे जानने आं जे खादी महात्मा गांधी गी बड़ी प्यारी ही। जंदे किश ब'रें च खादी काफी लोकप्रिय होई ऐ। पिछले 12 ब'रें च एह्दी बिक्री छे गुणा बधी ऐ। बिक्री दा एह् आंकड़ा हून 8000 करोड़ रपेऽ दे करीब पुज्जी चुकेआ ऐ। मेरा तुसें सभनें अग्गें आग्रह ऐ जे औने आह्ले ध्यारें च खादी दा कोई ना कोई, हैंडलूम दा कोई ना कोई, हैंडीक्राफ्ट दा कोई ना कोई प्रोडक्ट जरूर खरीदेओ। मेरे प्यारे देशवासियो, जे तुसें गी पुच्छेआ जा जे भारत दे किन्नी चाल्ली दे म्यूजिकल इंस्ट्रूमेंट्स न, तां तुस सोचा च पेई जागेओ। ऐसा इस करी की जे साढ़े इत्थै बड़े सारे वाद्य यंत्र ते उं'दे कन्नै जुड़ी दियां परंपरां न। इस्सै चाल्ली दा इक इंस्ट्रूमेंट ऐ त्रिपुरा दा चौंग प्रेंग। एह् उत्थै दे ट्राइबल समुदाय च काफी लोकप्रिय ऐ। बंज कन्नै बने इस वाद्य यंत्र च त्रै तारां होंदियां न। एह्दे चा निकली धुन बड़ी मधुर होंदी ऐ, जेह्ड़ी सरोद कन्नै मिलदी-जुलदी ऐ। कुसै वजह कन्नै युवाएं बश्कार एह्दी लोकप्रियता घटन लगी ही। ऐसे च सूरज कुमार देववर्मा जी ने इसी फ्ही थमां लोकप्रिय बनाने दा धैया कीता। अज्ज उं'दी कोशश रंग आह्ना करदी ऐ। ओह् चौंग प्रेंग दे कन्नै गै उत्थें दे होर पारंपरिक वाद्य यंत्रें पर बी परफार्म करदे रेह् न। कोक ब्रोक फोक सांग्स, बाउल सांग्स, बंगाली फोक उ'नेंगी बड़ा पसंद ऐ। हून में तुसेंगी इक लौह्की हारी क्लिप सनाना चाह्न्नां। इस संगीत गी तुस कदें भुल्ली निं सकगे। साथियो, मिगी यकीन ऐ जे इसी सुनियै तुं'दे मना गी बड़ा शैल बझोआ होग। मिगी देव वर्मा जी पर बड़ा नाज ऐ। पारंपरिक संगीत गी लोकप्रिय बनाने दी उं'दी कोशश बड़ी गै सराह्नेजोग ऐ। मेरा आग्रह ऐ जे तुस बी अपने आले-दुआले दे पारंपरिक वाद्य यंत्र दी जानकारी सोशल मीडिया पर जरूर शेयर करेओ। तुं'दी एह् कोशश दूएं गी बी पारंपरिक भारती संगीत कन्नै जरूर जोड़ग। मेरे प्यारे देशवासियो, कल 27 जुलाई गी भारत रत्न डाक्टर एपीजे अब्दुल कलाम जी हुंदी पुण्यतिथि ऐ। डाक्टर कलाम दे व्यक्तित्व च केईं प्रेरक रूप हे, पर उं'दे दिलै दे सारें कोला करीब इक शिक्षक दी भूमिका ही। ओह् बच्चें ते युवाएं गी बड्डे सुखने दिक्खने आस्तै प्रेरित करदे हे। संयोग कन्नै इस्सै हफ्ते अस गुरु पूर्णिमा दा पवित्र पर्व मनागे। साढ़े माता-पिता साढ़े पैह्ले गुरु होंदे न। स्कूल दे शिक्षक असेंगी अक्खर ज्ञान दिंदे न। गुरु पूर्णिमा नेह् सभनें गुरुएं अग्गै कृतज्ञता प्रकट करने दा मौका ऐ। में मुल्खा दे सभनें शिक्षकें ते गुरुजनें गी श्रद्धापूर्वक प्रणाम करना। साथियो, किश गै हफ्ते परैंत अस अपनी स्वतंत्रता दा महापर्व बी मनागे। 15 अगस्त हर भारती आस्तै गर्व दा दिन ऐ। एह् उ'नें अनगिनत वीरें गी चेता करने दा दिन ऐ, जि'नें भारत माता दी स्वतंत्रता खातर अपना सब किश समर्पित करी दित्ता। उं'दे त्याग ते तपस्या दी वजह कन्नै अज्ज साढ़े हत्था च तिरंगा ऐ। इस तिरंगे च साढ़े संविधान दे आदर्श न। साथियो, पिछले किश ब'रें च हर घर तिरंगा अभियान ने पूरे मुल्खा गी इक अद्भुत भावना कन्नै जोड़ेआ ऐ। हर घर, हर गली च तिरंगे दा उत्सव नजरी औंदा ऐ। इस ब'रे बी असें हर घर तिरंगा अभियान गी पूरे जोश कन्नै अग्गें बधाना ऐ। अपने घर पर पूरे सम्मान कन्नै तिरंगा फहराना ऐ। साथियो, हर ब'रै 15 अगस्त कोला पैह्लै तुस मिगी बड़े हारे विचार ते सुझाव भेजदे ओ। इस ब'रै बी तुस अपने विचार माई गोव पर जरूर सांझा करो। मिगी तुं'दे सुझाएं दा इंतजार ऐ। साथियो, मन की बात च अज्ज इन्ना गै। अगले म्हीनै अस फ्ही मिलगे देशवासियें दी अनेकें नमियें उपलब्धियें ते प्रेरक कोशशें कन्नै। तदूं तोड़ी मिगी इजाजत देओ। मता-मता धन्नवाद। नमस्कार।